हेलो ख़वातीन और हज़रात, एक नज़म आपकी बज़म की महफ़िल। मैं हूँ आपका मेज़बान अदनान कैसर। ख़वातीन और हज़रात, जो सिलसिला हमने दो नज़मों पहले, दो एपिसोड पहले शुरू किया था, उसकी आज तकमील हो रही है। टुडे इज़ द लास्ट एपिसोड और पोएम ऑफ दैट सीरीज़। ख़वातीन और हज़रात, जैसा कि मैंने अर्ज़ किया कि हमारी ज़िंदगियाँ एक एनर्जी होती हैं, उसमें वाइब्रेशंस होती हैं, उनमें फ्रीक्वेंसी होती है, और वो हमेशा एक ऑसिलेशन का शिकार रहती है, अप एंड डाउन। खुशियाँ भी आती हैं, गम भी आते हैं, सब के तजर्बात से हमें गुजरना पड़ता है। तो इसी तरह हमारी ज़िंदगियों में कुछ लोग खुशियाँ लेकर आते हैं और कुछ लोग हमें गम दे जाते हैं। शायद ये हमारे कर्मों का नतीजा होता है, या फिर हमें कुछ लेसन लर्न करना होता है। तो कुछ अर्सा पहले मैंने लिंक्डइन के ऊपर एक आर्टिकल पोस्ट किया था। उसका टाइटल था कि हाउ टू अंडरस्टैंड एंड मिटिगेट ग्रीफ थ्रू फिलॉसफी। तो फ़लसफ़े की नज़र से गम को समझने और उसे कम करने के 20 तरीके। कभी वक्त मिले तो सुनिएगा। तो कहने का मकसद ये है कि ये जो गम आते हैं, ये भी हमारे शायद समझने के लिए हमारे कर्मों के रिज़ल्ट के सिलसिले में आते हैं, या फिर हमें कुछ आगे की बेहतरी दिखाने के लिए आते हैं, क्योंकि एक क्लोजर हो जाता है और उसके बाद नेचुरली एक बेहतरी का फेज़ शुरू हो जाता है। तो सिट बैक एंड एन्जॉय द लास्ट पोएम विच सेज, छाई है ऐसी खामोशी दिल ना करे बात। छाई है ऐसी खामोशी दिल ना करे बात। तू भी सो जा चांदनी, सो गई है रात। छाई है ऐसी खामोशी दिल ना करे बात। तू भी सो जा चांदनी, सो गई है रात। अश्क बहना भूल गए, बंजर हुई बरसात। अश्क बहना भूल गए, बंजर हुई बरसात। प्यार भी जो दे गया, हिज्र की सौगात। अश्क बहना भूल गए, बंजर हुई बरसात। प्यार भी जो दे गया, हिज्र की सौगात। छाई है ऐसी खामोशी दिल न करे बात। तू भी सो जा चांदनी, सो गई है रात। अश्क बहना भूल गए, बंजर हुई बरसात। प्यार भी जो दे गया, हिज्र की सौगात। एक ही की थी मोहब्बत, दे गई जो मात। एक ही की थी मोहब्बत, दे गई जो मात। कर गई इतनी शिकस्ता, रेजा रेजा हुई जात। एक ही की थी मोहब्बत, दे गई जो मात। कर गई इतनी शिकस्ता, रेजा रेजा हुई जात। थम गए हैं सारे लम्हे, रुक गई हर साथ। थम गए हैं सारे लम्हे, रुक गई हर साथ। जाने क्यों फिर चल रही है सांसों की बारात। थम गए हैं सारे लम्हे, रुक गई हर साथ। थम गए हैं सारे लम्हे, रुक गई हर साथ। जाने क्यों फिर चल रही है सांसों की बारात। छाई है ऐसी खामोशी दिल ना करे बात। तू भी सो जा चांदनी, सो गई है रात। क्या सुनाएं तुमको जो गुजरे हैं वाकयात। क्या सुनाएं तुमको जो गुजरे हैं वाकयात। प्यार भी निकला फरेबी, लगाए रखी है घात। क्या सुनाएं तुमको जो गुजरे हैं वाकयात। प्यार भी निकला फरेबी, लगाए रखी घात। साहिबे सरवत ने की कुछ ऐसी अनायात। सरवत ख्वातीनो हजरात धन दौलत को कहते हैं। जो लोग साहिब सरवत होते हैं, माशाल्लाह से उनके पास बहुत पैसा होता है और शायद पैसे की तलब भी होती है।
تو کہتے ہیں صاحب ثروت نے کی کچھ ایسی عنایات، روند کے وہ سارے سپنے، کچل گیا جذبات۔ صاحب ثروت نے کی کچھ ایسی عنایات، روند کے وہ سارے جذبے، روند کے وہ سارے سپنے، کچل گیا جذبات۔ کر گیا جب سے دغا، نہ گفتہ بے حالات۔ کر گیا جب سے دغا، نہ گفتہ بے حالات۔ ایک ہر جائی سے لیکن کیسی گزارشات۔ کر گیا جب سے دغا وہ، نہ گفتہ بے حالات۔ ایک ہر جائی سے لیکن کیسی گزارشات۔ چھائی ہے ایسی خاموشی، دل نہ کرے بات۔ تو بھی سو جا چاندنی، سو گئی ہے رات۔ حال جو اپنا بنا ہے عشق کی باقیات۔ حال جو اپنا بنا ہے عشق کی باقیات۔ نہ ہی رکنے پائیں اشک، غم کی ہے بہتات۔ حال جو اپنا بنا ہے عشق کی باقیات۔ حال جو اپنا بنا ہے عشق کی باقیات۔ نہ ہی رکنے پائیں اشک، غم کی ہے بہتات۔ رات کو اب جاگنے کی پڑ گئیں عادات۔ رات کو اب جاگنے کی پڑ گئیں عادات۔ نیند بھی روٹھی رہے اور چاند نہ کرے بات۔ رات کو اب جاگنے کی پڑ گئیں عادات۔ رات کو اب جاگنے کی پڑ گئیں عادات۔ نیند بھی روٹھی رہے اور چاند نہ کرے بات۔ زندگی تھی اس کی اپنی، اپنے تھے دن رات۔ زندگی تھی اس کی اپنی، اپنے تھے دن رات۔ تھے سفر اس کے اکیلے، اپنے مقامات۔ زندگی تھی اس کی اپنی، اپنے تھے دن رات۔ زندگی تھی اس کی اپنی، اپنے تھے دن رات۔ تھے سفر اس کے اکیلے، اپنے مقامات۔ چھائی ہے ایسی خاموشی، دل نہ کرے بات۔ تو بھی سو جا چاندنی، سو گئی ہے رات۔ کون کب دل سے اتارے، نہ ہوں علامات۔ کون کب دل سے اتارے، نہ ہوں علامات۔ بے وفائی کی بھی ہو چپکے سے واردات۔ کون کب دل سے اتارے، نہ ہوں علامات۔ کون کب دل سے اتارے، نہ ہوں علامات۔ بے وفائی کی بھی ہو چپکے سے واردات۔ کر گیا ترک تعلق، دھر کے الزامات۔ کر گیا وہ ترک تعلق، دھر کے الزامات۔ کرتا ہوں افسوس کہ کیوں ہوئی تھی ملاقات۔ کر گیا ترک تعلق، دھر کے الزامات۔ کر گیا ترک تعلق، دھر کے الزامات۔ کرتا ہوں افسوس کہ کیوں ہوئی تھی ملاقات۔ دل کو میرے جان سکتا، دل کو میرے جان سکتا، آنکھ کی پڑھتا بات۔ دل کو میرے جان سکتا، آنکھ کی پڑھتا بات۔ اس کے اندر تھے نہیں جو نازک یہ احساسات۔ دل کو میرے جان سکتا، آنکھ کی پڑھتا بات۔ دل کو میرے جان سکتا، آنکھ کی پڑھتا بات۔ اس کے اندر تھے نہیں پر نازک یہ احساسات۔ چھائی ہے ایسی خاموشی، دل نہ کرے بات۔ تو بھی سو جا چاندنی، سو گئی ہے رات۔ سونے سے ایک بستر پہ بھی ہوئی نہ ملاقات۔ سونے سے ایک بستر پہ بھی
हुई ना मुलाकात, गौर से देखा तो वो हमरा नहीं था साथ। सोने से एक बिस्तर पे भी ना हुई मुलाकात, सोने से एक बिस्तर पे भी ना हुई मुलाकात, गौर से देखा तो वो हमरा नहीं था साथ। जैसे वो बदला है कैसर, बदले ना यूं दिन रात। जैसे वो बदला है कैसर, बदले न यूं दिन रात। याद अब करता हूँ उसके भेजे पैगामात। जैसे वो बदला है कैसर, बदले न यूं दिन रात। जैसे वो बदला है कैसर, बदले न यूं दिन रात। याद अब करता हूँ उसके भेजे पैगामात। बेवफाई करके कैसर छुड़ा गया वो हाथ। बेवफाई करके कैसर छुड़ा गया वो हाथ। मिलने पे करने हैं उससे सैकड़ों हिसाबात। बेवफाई करके कैसर छुड़ा गया वो हाथ। बेवफाई करके कैसर छुड़ा गया वो हाथ। मिलने पे करने हैं उससे सैकड़ों हिसाबात। छाई है ऐसी खामोशी, दिल न करे बात। तू भी सो जा चांदनी, सो गई है रात। थैंक यू वेरी मच लेडीज एंड जेंटलमैन। इसके साथ ही एक नज़म आपकी बज़म का ये एपिसोड ख़त्म हुआ। सुनते रहिए, सुनाते रहिए एक नज़म आपकी बज़म। अपना ढेर सारा ख्याल रखिए, मोहब्बतें बांटते रहिए और उम्मीद रखिए कि आपकी ज़िंदगी में जल्द सच्चा प्यार आएगा और आप उससे ज़रूर लुत्फ़अंदोज़ होंगे। मिलते हैं ब्रेक के बाद। टेक गुड केयर एंड खुदा हाफ़िज़।